जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज आप मन ला चंद्र ग्रहण के बारे में बताए बर जात हों। सूर्य ग्रहण के 15 दिन के अंतराल में जस्ट चंद्र ग्रहण लगने वाला हे, जेला साल 2022 के सबसे बड़े चंद्र ग्रहण माने जाथे, काबर कि सूर्य ग्रहण भी मंगलवार के होए रहिस अउ चंद्र ग्रहण भी 8 नवंबर 2022 मंगलवार के दिन होही। ये चंद्र ग्रहण अउ सूर्य ग्रहण खगोलिक घटना हे। वेद पुराण शास्त्र में बताए गे हे कि राहु अउ केतु जब चंद्रमा अउ सूर्य ला अपन आगोश में ले लेथे, तब ये दोनों ग्रहण कमजोर पर जाथे। जब सूर्य चंद्रमा ग्रहण के लपेट में आ जाथे, तब देश दुनिया म कई प्रकार के बीमारी से ग्रसित हो जाथे, जैसे कि महामारी कोरोना, जेमा ले आप मन अभी तक उबरे नइ हव, अउ हैजा, उल्टी, दस्त, सर्दी, खांसी, कई नाना प्रकार के बीमारी से ग्रहण के चलते हो सकथे। लेकिन संगवारी हो, कई लोगन मन के चंद्र ग्रहण के चलते ऐसे किस्मत बदल जथे। अगर आप मन मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे होइहव, तो कृपया सब्सक्राइब कर लेवव, और वीडियो ह आप मन ला अच्छा लगही त लाइक भी कर दिहव। तो आवव, आप मन ला बताए बर जात हों, जेमा छह राशि वाले मन ला अति लाभ होने वाला हे, जेमा स्वयं माँ लक्ष्मी भी मालामाल होए में आप मन ला नइ रोक सकय। चंद्र ग्रहण के सूतक काल 1 बज के 32 मिनट में शुरू हो जाही अउ शाम के 5 बज के 35 मिनट में चंद्र ग्रहण लग जाही अउ शाम के 6 बज के 19 मिनट में ग्रहण शांत हो जाही। अउ संगवारी हो, शाम के 7 बज के 26 मिनट में सूतक काल से छुटकारा मिल जाही, ऐसे वेद शास्त्र में बताए गे हे। संगवारी हो, भारत में चंद्र ग्रहण कहाँ-कहाँ देखे ला मिलही, जेला बतात हूँ आप मन ला। रांची, कोलकाता, पटना, सिलीगुड़ी अउ गुवाहाटी जैसे क्षेत्र में ये चंद्र ग्रहण ला देखे ला मिलही, ऐसे वेद शास्त्र के कहे मुताबिक बताए गे हे। तो संगवारी हो, वेद शास्त्र के बताए अनुसार आप मन ला बताए बर जात हों कि ऐसे कौन-कौन से छह राशि हे, जिमन लाखों करोड़ों म खेलने वाला हे। पहला भाग्यशाली राशि हे संगवारी हो, कन्या राशि वाला खुशकिस्मत बताए गे हे, जेला ग्रहण के प्रभाव से अमीर बने में कोई नहीं रोक सकय, ऐसे वेद शास्त्र में बताए गे हे। और 20 बार चंद्रमा के मूल मंत्र जाप करव, ताकि आप मन के मनोकामना पूर्ण होय। और संगवारी हो, दूसरा हे जेला भाग्यशाली राशि बताए गे हे, मिथुन राशि वाले के भी शुभ संकेत लेके आवत हें। और चंद्र ग्रहण आप मन के आर्थिक स्थिति जल्द ही संभलने वाला हे। कोई नवा जगह में प्रवेश करना चाहत होइहव, तो आँखी मूंद के प्रवेश कर सकत हव, जेमे आप मन के भविष्य आगे बढ़ही, ऐसे वेद शास्त्र में बताए गे हे। और अगला तीसरा नंबर में भाग्यशाली राशि बताए गे हे संगवारी हो, कि मीन राशि वाले ला बताए गे हे कि ये मीन राशि वाले ला भी धन के प्राप्ति जबरदस्त मात्रा में होने वाला हे। पैसा कमाए बर गलत रास्ता न चुने, नहीं तो अपन मन के धन वही समय खत्म हो जाही, ऐसे वेद शास्त्र के अनुसार बताए गे हे। और अगला भाग्यशाली वाले राशि चौथा नंबर में हे, वृश्चिक राशि वाले ला बताए गे हे कि जमीन जायदाद से लाभ होही, अपन अच्छा कार्य में जितका ध्यान लगाइहव, ओतका आप मन ला ज़्यादा धन मिले के संभावना हे। संतान से शुभ समाचार मिलही, जैसे कि नौकरी, कोई बिजनेस में काम लगे, ऐसे प्रकार के संगवारी हो बताए गे हे। और पांचवा नंबर में हे संगवारी हो, तुला राशि वाले ला ये बताए गे हे कि आप मन ला भी गुप्त राशि मिले के संभावना हे, जैसे कि नीचे में कोई गड़े सोना, हीरा मोती, जेवरात, अउ जेहर व्यापार करत होही, ओला व्यापार से जबरदस्त लाभ होने वाला हे। ऐसे प्रकार के संगवारी हो वेद शास्त्र के अनुसार बताए गे हे। और आखिरी हमर छठवां नंबर में भाग्यशाली राशि बताए गे हे कि मकर राशि वाले ला बताए गे हे संगवारी हो कि जे आदमी हर राजनीति से जुड़े हवे, जेहा बड़खा पद पाना चाहत हवे, ओला बड़खा पद मिले के संभावना हे। चंद्र ग्रहण के प्रभाव से आप मन ला बड़े मान सम्मान मिले के संभावना हे। कोई बड़खा जिम्मेदारी मिले के संभावना हे। ऐसे प्रकार के संगवारी हो, ये चंद्र ग्रहण के प्रभाव से होने वाला हे। संगवारी हो, ये चंद्र ग्रहण बहुत दिन के बाद कार्तिक पूर्णिमा के दिन लगत हे। छह राशि वाले ला लाभ अउ छह राशि वाले ला हानि होए के संभावना बताए गे हे। संगवारी हो, अगर हमर वीडियो ह अच्छा लगिस होही तो कृपया हमर चैनल ला सब्सक्राइब कर देवव और कृपया लाइक करो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।